हमर बीच हमर सियान आदरणीय भीखम वर्मा जी, आदरणीय खिलावन देवांगन जी, आदरणीय देवन पटेल जी अउ हमर छत्तीसगढ़ क्रांति सेना के सबो सेनानी मन, यहाँ उपस्थित हमर माता मन, बहिनी मन, युवा साथी मन, सियान मन अउ सबो अधिकारी मन। अभी अशोक भाई बहुत बढ़िया बात बोलत रहिस हे कि हमन ला अपन लड़ाई खुदे लड़े ल पड़ही। अउ लड़े ल एकर सेती पड़ही कि कोनो ककरो देखइया नहीं है। हमन ह लगातार अभी संघर्ष करत हन, अउ लगातार संघर्ष करत हन, तेमे सब शामिल रहे हो। सबो झन पाटन गेन, पाटन गेन, सब गांव मन भी यही सहयोग करिस, अउ जतेक सहयोग करिस तेकर तेकर गांव में रोजगार गारंटी के काम पास करिस, अउ आज तक हमन ह काम करत हन। कुल मिला के मैं बोलना ये चाहत हूं कि हमन खुदे लड़ेन तब काम आइस, अउ हमन अपन अधिकार के लड़ाई ला सड़क में लड़ के लेन, तब जाके हमन ला रोजी रोटी मिलिस, अउ वही रोजी रोटी के बदौलत हमर परिवार आज चलत हे। सरकार ला ये चीज के ज्ञान होना चाहिए कि भाई मोला जनता ला पालना है। जब जनता ला पालना है, ओकर बीच में बात होवत होही तो का ओमन ला ये पता नहीं है कि रोजगार गारंटी के काम ला चालू कर देतेन तो मजदूर मन काम में जातिस? का ओमन ला ये नहीं पता है कि आम मजदूर मन की स्थिति का है? लेकिन ओमन ला एकर से कोई मतलब नहीं है। ओमन ला ऐसा लगत रहिस हे कि मजदूर अउ किसान मन लड़ नहीं सके। ओमन ला ऐसा लगना चालू हो गे रहिस हे, कभी किसान मजदूर एकजुट नहीं हो सके। अउ कई कई बार हमर आदमी मन, हमर स्थानीय आदमी मन यहू में राजनीति लाके हमरे मन के हक ल मारे बर षड्यंत्र करना चालू कर देथे, ते बड़ा दुख लगथे। मैं जन कल्याण समिति नाम काबर देंव? अरे, जब मैं बोलत हंव कि यहां दलगत राजनीति से ऊपर बात करना है, का जे भाजपा में जुड़े हुए तेकर के खेत खार नहीं है? का जे भाजपा में जुड़े हुए ते मन ला रोजगार गारंटी में काम नहीं चाहिए? का जे भाजपा में जुड़े हुए तेकर लोग लइका मन ला पढ़े लिखे बर व्यवस्था नहीं चाहिए? ऐसे कोई बात है का? चलो कोई बात नहीं, अगर वो मन ला ऐसे लगथे तो वो मन अपन छठिया रहय, अउ हमर मन के मेहनत में जो परिणाम निकलही तेला बैठे बैठे खाय। हम लोग खवाए बर भी तैयार हन। रहे रहा, यदि रोजगार गारंटी में जाना है तो रोजगार गारंटी में 200 कमाए। अरे हमर मेहनत से, हमर परिश्रम से अउ हमर लड़े से अगर कोई लोग लइका मन जिये ल मिल जाही, अउ हमर मेहनत से अगर कोई लोग लइका मन पढ़े के मौका मिल जाही, तो ओकरो बर हमन लड़े बर तैयार हन। लेकिन हमन एक रबो। आज सुबेरे में देखत रहे हो, घर घर जाके रोजगार गारंटी चलो काम करे बर की बलावत रहिस हे। अरे मेरे बाप, जब काम नहीं खुले रहिस हे, गांव के मन काम मांगत रहिस हे, तो वो दिन कहाँ गए रहे हो? वो दिन पाटन में चल देते हो, घरों घर जाते हो या अधिकारी घर में जाके काम ला मांगते हो, मैं मानता हूं कि तुम नेतागिरी करता हो, या आंदोलन ला कमजोर करे के साजिश आप करत रहे हो। मैं ये बात के बहुत कठोर निंदा करता हूं। आज हमन खातू मांग करत हन, हमर बाप दूसरी पढ़े, दिन अउ रात मेहनत करके खेती करके हमन ला पढ़ा है, तो भाई डॉक्टर बने है, वो महू नेतागिरी म हावंव, चाहे समाज सेवा म हावंव, पढ़े लिखे हंव तब हावंव। तो मैं मोर बाप के मेहनत ला भूल जाऊंगा क्या? ये मैं भूल जाऊं कि मैं पैसा वाले बन गया, मोला का मतलब, गरीब मन जाने, छोटे किसान मन जाने, ऐसे करके मैं छोड़ दूं, तो हमर असन असन मन लड़ना बंद कर देबो, तो लड़ही कोन? संघर्ष करही कोन? ये संघर्ष ला हमला मिल के करना पड़ही। अउ ये बात ला भी आप नोट कर लो, अगर हमन बंटे रहबो अउ हमन अलग अलग घूमबो, तो ये मान के चलो तो कोई सुनइया नहीं आए, न कोई पूछइया नहीं आए। इही कर अगर सरकारी कर्मचारी मन के जब तनख्वाह कम हो जाथे, टीए डीए नहीं देवय, जेकर तनख्वाह 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख भी रथे, तभो ले ओमन लोग लइका समेत रायपुर में जाके लड़थे कि नहीं लड़े? ओमन काबर भाजपा कांग्रेस नहीं करे? ओमन कइसे कर्मचारी मन एक हो जाथे, अउ संघर्ष करके अपन अधिकार लेथे? कोनो व्यापारी मन के अभी कुछ हो जाए, जेमन करोड़ों बंगला में रथे, अउ ओकर साथ कुछ हो जाए, ओमन कइसे लड़े बर चल देथे? त का हम मजदूर अउ किसाने मन बड़ होशियार हन का कि हम ही मन ह पार्टी के सिद्धांतिक आदमी हन, अउ भले लोग लइका गरीबी में जिए, पढ़ाए बर फीस मत रहे, बिहाव करे बर सोना चांदी ल बेचे ल पर जाए कि खेत ला बेचे ल पर जाए, लेकिन निष्ठा नहीं छूटना चाहिए। नहीं लड़ सकन दादा, अइसे कहिके हमन घर में खुसरे रहिबो का? अगर अइसना सोचबो अउ अइसना अगर करबो, तो ये मान के चल, हमर पतन निश्चित हे। आज मोला बहुत प्रसन्नता होत हे, काबर कि मैं चार से पांच बार आह्वान करे हंव अउ हर बार मोर गांव मन आंदोलन में गे हे। आजो रोजगार गारंटी काम ला छोड़ के हमर माता बहनी मन बइठे हे। अरे 200 नहीं कमाबो त का होही गा, लेकिन अपन अधिकार बर लड़बो।